आइयो, आइयो। हेलो, जै माता दी, राम राम। Hello, alpha 123, hello. मम्मा, मुक्की गेआ कम्म? हां? मुक्की गेआ कम्म? मुक्की जंदे न। पल्लवी मन्हास, हेलो जी, हेलो। तमन्ना शर्मा, हेलो जी, राम राम, राम राम जी, राम राम, जै माता दी सारें गी। अनुराधा कत्तल, "Hello sir, how are you?" में ठीक आं, तुस सनाओ अपना। आरती चौधरी, हेलो जी, हेलो। आशा पठानिया, हेलो। वर्मा जी, हेलो जनाब, केह् हाल ऐ? साढ़ा ठीक ऐ, तुस सनाओ। पल्लवी मन्हास, अस ठीक आं, तुस सनाओ। ओह् आई गे, लोह्ड़ी प्रोडक्शन आई ऐ भाई। हेलो भ्रावा, हेलो। अनुराधा कत्तल, "सर, हम भी बहुत अच्छे हैं।" अच्छे गै चाहिदे, माता रानी सारें गी अच्छे गै रक्खै। नेहा सैनी, हेलो जी, हेलो। विजय शर्मा, क्या हाल है भाई? साढ़ा ठीक ऐ, तुस सनाओ। खाई ले काले चने ते कन्नै चौल। अज्ज शनिवार हा, अज्ज काले चने ते चौल गै बने दे होने न। पूजा देवी, हेलो जी, हेलो। नवीन अंजू, जै माता दी, जै माता दी, सारें गी जै माता दी। सुषमा देवी, जै माता दी भैया जी, कैसे हो आप? अस ठीक आं, तुस सनाओ। अनुराधा कत्तल, आज डिनर हो गया आपका? साढ़ा डिनर होई गेआ जी। अनुराधा कत्तल आखा दे, "सर, काले चने जेह्ड़े न, असें कल बनाए दे हे।" ज्यादातर लोक शनिवार बनांदे न काले चने। शीतल भारती, हेलो भाई, कैसे हो? अस ठीक आं, तुस सनाओ भैनां मेरियां, ठीक ओ सारियां? सुषमा देवी, ठीक हूँ। चलो ठीक गै चाहिदा सारें गी। माता रानी सारें गी ठीक ठाक रक्खै ते भगवान शंकर आशीर्वाद बनाए रक्खन सारें उप्पर। आशा पठानिया, भाई जी कैसे हो, बारिश कैसी हो रही है? इत्थै गुम्मे पवा दे बड़े तगड़े, बरखा दा नामो निशान निं ऐ इत्थै ते। बिजली नेईं टिका दी। मम्मी साढ़े पर कुद्दी कुद्दी पौंदे, गर्मी लगदी नी। अमन राज राजपूत, भाई केह् हाल ऐ? साढ़ा ठीक ऐ, तुस सनाओ। नेहा वर्मा, नमस्ते भैया जी, जै माता दी, जै माता दी, सारें गी जै माता दी। तनिष, हेलो जी, हेलो। अनन्या शर्मा, हेलो, नमस्ते जी, नमस्ते जी, राम राम। अनुराधा कत्तल, सर, आपकी मम्मी जी कहाँ हैं? मम्मी होर बस हून कम्म मकाइयै आए न, भांडे भूंडे मांजने हे ते ओह् मांजे मूंजे न ते हून आइयै ते बस लेटी गे न। पैह्लें बिजली नहीं आवा दी ते हून थोह्ड़े चिर आइयै ते मम्मी हून लेटी गे न। आशा पठानिया, हमारे हिमाचल में तो बहुत बारिश हो रही है। तुसें भाई पुन्न कीते दे हिमाचल आह्लें, इ'यां बी हिमाचल ठंडा लाका ऐ। पूजा देवी, हेलो भाईजान, हेलो जी, हेलो। सरोज देवी, अपनी मम्मी को बोलो भजन सुनाए, बहुत अच्छे लगते हैं उनके भजन। आहा हा हा। मामा भजने आह्ले बी आई गेदे जी। बॉबी हीर, पता कुत्थै रौंह्दे ओ? अस रौह्ने आं कोट भलवाल। अनुराधा कत्तल, भाई आज भजन सुनाओ कोई मम्मी जी से। अच्छा, मम्मी होर दिक्खो हां तुस कि'यां लेटे दे न। एह् दिक्खो, मम्मी कैह्ली घबराई गे? भ्राऽ बी नस्सेआ ई। उ'न्नै तौले तौले प्लेट चुक्की। मनमीत सिंह, नमस्ते अंकल जी। नमस्ते जी, नमस्ते। अज्ज अंकल बी बनाई ओड़ेआ के? पूजा देवी, कोट भलवाल कुद्धर भला? गर्ल हॉस्टल कोल। आहो, कोट भलवाल गर्ल हॉस्टल कोल निं ऐ, इत्थै सैंटर जेल ऐ ना, उत्थै ऐ। पूनम संब्याल, हैलो बाई जी। हैलो जी, हैलो। अनुराधा कत्तल, करने दो रेस्ट मम्मी जी को, भजन नेक्स्ट डे सुन लेंगे। अच्छा। मम्मा करो तुस रेस्ट, है नी, थक्की गेदे होगे ओ। मम्मी आखे, "नेईं, में थक्की दी आं।" पूजा देवी, तुं'दा भ्राऽ बड़ी शर्म करा दा। हां, स्हेई पकड़ेआ नी, दिक्खेआ, स्हेई पकड़ी लेआ तुसें। शर्म औंदी गै, दिक्खो, पैह्ले बारी कैमरा कुतै अग्गें बज्जै ते फ्ही शर्म आई गै जंदी। जेल्लै में बी नमां-नमां पकड़ेआ हा नी कैमरा, मिगी बी बड़ी शर्म औंदी ही। फ्ही आस्ता-आस्ता निकली जंदी शर्म। सर, पानी की प्रॉब्लम आपके वहाँ भी है क्या? बड़ी जी, बड़ी। पानी आह्ले इसलै डेली वेजर इ'यां गै मच्छरे दे न। ओह् इ'यां निं कि ड्यूटी पर जा दे, ना ओह् पानी खोह्ल्ला दे। भजन सुना दो आंटी जी को बोलो। मम्मा सनाओ जे औंदा भजन ते। मम्मी ने उ'ऐ आखना, मम्मी ने आखना, "ओह् पराने गै आंदे न, में कुतै गेई, जन्नी निं, औन्नी निं, में कुत्थूं सिक्खने?" मम्मी दा ब्हान्ना मेरे कोल पैह्लें गै पता होंदा। पोली देवी, बाई जी राम राम, राम राम जी, राम राम। आरती चौधरी, क्या हाल है भैया? साढ़ा ठीक ऐ, तुस सनाओ। मम्मी दी आखो कन्नै डांस बी दस्सो अपना। अच्छा, मम्मी ने जेल्लै डांस कीता नी, फिर कुसै बी नी नच्चन देना ऐ मम्मी ने। शीतल भारती, सेंटर जेल के पास हमारे भी मामू रहते हैं, पुरखू मोड़। अच्छा, बस पुरखू मोड़ गै ऐ साढ़ा, साढ़ा पुरखू मोड़ कोला थल्ले ऐ। अनुराधा कत्तल, सर, आपकी फेवरेट प्लेस कौन सी है जम्मू में घूमने के लिए? नत्था टॉप। गे है नी हाली धोड़ी, पर प्लेस ऐ, जाने दी इच्छा ऐ नत्था टॉप। भ्रा जी, भुग्गा खाना, स्हेई गल्ल ऐ, भुग्गा ते खलोया हा, बड़ी सोह्ना भुग्गा। संजय कुमार, जय माता दी आप सभी को, सब कैसे हो? बड़ी गर्मी है, बारिश करवाओ। बारिश संजय कुमार जी, साढ़े हत्थ होंदी ही ते एल्लै गै सटाई ओड़ने हे त्रौंके, पर एह् फिर तुसें पता भगवान शंकर हुंदे हत्थ ऐ, ते सारे जने प्रार्थना करो भगवान शंभू हुंदे अग्गें कि भाई गर्मी कोला थोह्ड़ा जेहा राहत देओ, थोह्ड़ियां सुट्टो ठंडी ठंडियां बूंदां। रुट्टी खाद्धी भ्रा मेरे? खाई लेई भाई, रुट्टी खाइयै गल्लां होंदियां भाभी जी। शशि शर्मा, जै माता दी भैया जी, जै माता दी। अंजलि राजपूत, भैया जी, तुं'दी ब्राह्मण और म्हाजन आह्ली क्हानी बड़ी शैल ही। अच्छा, अच्छा, ब्राह्मण ते म्हाजन आह्ली क्हानी सुनी होनी ऐ तुसें। ठीक ऐ जी, शुक्रिया। शोभा रानी, अब नई वीडियो कब बनानी है? बस अगले हफ्ते जी, हफ्ते दी इक वीडियो बनाना होन्ना। दिक्खो, टैम लगदा वीडियो बनाने च। आशा शर्मा, खतरों के खिलाड़ी देखो टीवी पे। नेईं जी, असें निं दिखदे खतरों के खिलाड़ी। सोनिया शर्मा, हैलो जी, कैसे हो? अस ठीक आं, तुस सनाओ। धीरज प्रजापति बड़ा हस्सा दा हा, बल्ला, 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 बड़ा लम्मा लिखेआ के। सुशील कुमार, नमस्ते भैया जी, नमस्ते। शीतल भारती, भाई मेरे भी मामू उधर ही रहते हैं, नीचे को रोड जाता है, हमने कल है मामू। अच्छा जी, तुं'दे मामू घर बी इद्धर गै न, फिर साढ़े लाके गै। दस्सेओ ना मेरी वीडियो, दस्सेओ ना, पुच्छेओ भला मामू गी भला जानदे न, केह् पता जानदे होन। अनुराधा कत्तल, सर, आपकी फेवरेट मूवी कौन सी है? जीत, सन्नी देओल दी। काजल, तुम सिर्फ मेरी हो। बल्ला, बल्ला, बल्ला। में आखा, बड़ा जोर लाया सन्नी देओल ने। भ्रा, तुं'दा नाम केह् ऐ? साढ़ा नांऽ ऐ रजत, मेरा नांऽ ऐ रजत बड़गोत्रा, स्हेई नांऽ। इ'यां घर निकनेम तुसें पता ग्राएं पिंडें च पांदे गै न, ओह् उसी इ'यां आखदे रज्जू रज्जू। हेलो, आप जल्दी जल्दी वीडियो बनाओ। अच्छा जी, जल्दी जल्दी होंदी ही ते फिर रोज गै आवा करनी ही वीडियो, पर उसी टैम लगदा ऐ। भाई, मम्मी जी को बोलो मेरी तरफ से राम राम जी, राम राम। मम्मी, राम राम बोला दे सारे जने। अनुराधा कतल सर, आपकी शादी हो गई है? नेईं जी, शादी नेईं होई दी। बस में ना, में उ'ऐ ते चक्कर ऐ, में इत्थै कमैंट ब्याह् आह्ला नेईं पढ़ना होन्ना। मम्मी बस फिर बल्ले पौंदी, "ओह् कराओ भाई, कराओ।" पूजा देवी, बडगोत्रा कुत्थै पुज्जे होंदे सी बिच? प्रवीण कुमार, राम राम जी, राम राम। आंटी जी को बुलाओ भाई। आओ मम्मी, आंटी होर इद्धर आओ भाई, तुं'दी डिमांड बड़ी ऐ। आई जाओ, आई जाओ। एह् बचैरियां बत्ती बी, एह् इ'यां होआ करदी, डिम, पडिम, पडिम, पडिम। इ'यां चमकारे देआ दी, मिस काल निं होंदी जेह्ड़ी पराना जमाना होंदा हा, 10 रपेऽ रीचार्ज कराना ते 8 रपेऽ रौह्ने, 8 रपेऽ औंदे हे, फ्ही छड़ी मिस काल मारनी, "ओह् चुक्केआ निं ऐ, चुक्की निं ते ओड़ेआ इन्नै", 1 रपेआ चढ़ी जंदा हा। ओह् स्हाब होई गेदा बत्ती आह्लें कन्नै हून। उड्डी जाना ई राजू बाबे दी। मम्मा, नेईं उड्डदे ऐ। नेईं, उड्डी जाना इन्नै दिक्खना। उड्डन देओ, केह् करना फिर, हून साढ़े हत्थ ते है निं बत्ती। आखदे ते तूं मम्मा, केह् होआ? हैनी पढ़ोआ दा केह्? पढ़ोआ नी, पीड़ ऐ लत्तै। ओह् आई गेई आ, एंटरटेनमेंट विद कल्लू। Entertainment with Kullu. Entertainment करदा छड़ा कल्लू कन्नै। राम राम जी, राम राम। सोनिका शर्मा, राम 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 जी। तलाब तिल्लो, तिल्लो तलाऽ आह्ले, नमस्ते, राम राम। तुं'दा मिगी लिंक आया ही, नित्ते भ्राऽ निं ऐ, तुस इन्ने फेमस ओ यार भाई। ओह् नेईं भ्रावा, नेईं ऐ फेमस। इ'यां टाइयां गुच्चियां करने होन्ने आं लोकें गी हसाने बास्तै। मम्मा, सारें गी पैह्लें राम राम ते जै माता दी। ए, राम राम सारें गी ते जै माता दी। जै शिव शंकर भगवान। पूजा देवी, हैलो आंटी जी, नमस्ते। बड़ा लम्मा मम्मी, हैलो बड़ा लम्मा। में आखां इं'दे कोल स्पेस निं बची ऐ, नेईं ते इ'नें ओह् बाह्र लंघाई ओड़ना। नमस्ते, नमस्ते, तुसें राम राम सारे। प्रवीण कुमार, वीर जी किद्धर दे ओ आप? अस आं कोट भलवाल दे। अनुराधा कतल, नमस्ते आंटी जी, नमस्ते जी, नमस्ते। मम्मी ने किन्ने बारी गै बोलना नमस्ते, मम्मी दे हिस्से दा में बोलदा जन्ना ना। में बोलदा जन्ना ना। मम्मा, केह् लिखे दा? नमस्ते, नमस्ते, नमस्ते। मम्मी, मम्मी, एह् केह् ऐ? सारे जने मम्मी आखे, "नमस्ते, नमस्ते, नमस्ते।" राधे राधे, धीरज प्रजापति, प्रवीण कुमार, जै माता दी आंटी जी, जै माता दी। आंटी जी को बोलो भजन सुनाओ। मम्मी होरें फोन आई गेआ मासी दा गै। ओह् दिक्खो हां, जा दे न ओह्। एह् बिजी न एल्लै, शेड्यूल बिजी ऐ, तुसें पता फिर इलैक्शनें दा जोर ऐ एल्लै। पल्लवी मन्हास, जै माता दी आंटी जी, जै माता दी। आंटी जी सनाओ फिर कोई भजन। भजन, ओह् भजन आह्ले चली बी गे, एल्लै भैनू दा फोन आए दा होऐ ते भजन भुजन चेता थोड़े रौंह्दे न। ओह् हैलो गे न, ओह् हैलो करदे करदे दूए कमरे च। मनप्रीत कौर, नमस्ते आंटी जी, नमस्ते। धीरज, हैलो भैया, आ जी। अच्छा, तुस बी इद्धर गै रौंह्दे ओ? अच्छा जी, अच्छा। आपका कौन सा पिंड है? साढ़ा पिंड है कोट भलवाल। आरती चौधरी, अब मासी ने एक our से ज्यादा टाइम लग जाएगा। स्हेई गल्ल आखी, एह् गल्ल कीती स्हेई तुसें। भैनें दा फिर तुस दिक्खो, बड़ा दुख सुख होंदा। हैलो, हां, केह् बनाया अड़िये तूं? अड़िये कद्दू हा पेदा। एह् जागत तुगी पता फ्ही नखरे करदे ते कद्दू खंदे निं हैन। ते में ओह्दे उ'ऐ छूरेआ उसी पैह्लें, ते बेसन हा पेदा कोई पारा, पारा बेसन हा पेदा। ते चलो इ'यां थोह्ड़ा जेहा तेला कन्नै फ्राई फ्रूई कीते, कोफ्ते जेह् बनाए न, ओह् टकाए न अड़िये, कद्दू अर्थ नहा लग्गा दा। ते में चलो कन्नै अर्थ लग्गी जाग ते कन्नै इं'दा डंग टप्पी जाग। होर फिर मासी ने फिर पुच्छना, "हैलो, हां, होर सना कुड़े?" "होर केह् सना अड़िये, तूं सना अपना।" बड़ी लम्मी गल्ल चलनी गे। स्कूल के पास आप कहाँ रहते हो? अस, साढ़े घर स्कूल भलवाल निं ऐ, साढ़े घर न कोट बडानी ग्रांऽ साढ़ा। आरती रजनी, हाय जी हाय। सोनाली शर्मा, हैलो बाई जी, हैलो। नमस्ते जी, नमस्ते गेमर साहब, नमस्ते। मेरे बी छे मसीहे ऐं, मम्मी सारा दिन फोन करी करी करदे रौंह्दे। दिक्खेआ, मिगी ते पता हा, है नी? तुं'दियां छे मासियां। ते इद्धर बी स्हाब बराबर ऐ गे, इद्धर बी इन्नियां गै न। हैलो जी, हैलो तनिश, हैलो भ्रावा, हैलो। सो फनी वीडियो है आपकी। शुक्रिया जी, शुक्रिया शीतल भारती हुंदा। सोनाली शर्मा, कैसे हो भाई? अस ठीक आं, तुस सनाओ। शारदा शर्मा, राम राम जी, राम राम। मेरी मम्मी आपको बड़ा लाइक करती है। अच्छा जी, शुक्रिया अमन राजपूत जी। ते नमस्ते मेरी तरफ दा देई ओड़ेओ आंटी होरें गी, ते कन्नै तुसें गी राम राम ते जै माता दी। अनुराधा कत्ल, आप हमेशा हैप्पी रहते हो या आपकी भी लाइफ में कोई अप डाउन्स आते हैं? दिक्खो जी, अप एंड डाउन आंदे रौंह्दे न, पर जिसलै डाउन होऐ ते उसलै मायूस निं होना होंदा, हैप्पी रौह्ना चाहिदा। मायूस होने कन्नै बनदा किश निं ऐ। ऐसा कोई इंसान निं ऐ जेह्दी जिंदगी बिच सुख ते दुख दोऐ चीज औंदियां निं हैन, औंदियां न, जरूर औंदियां। ओह् बड्डे बड्डे लोक तुस अंबानी अडानी दिखदे ओ ना, उं'दी जिंदगी बिच बी औंदियां न। पर एह् ऐ कि ओह् उं'दे कोल पैहा धेला खु'ल्ला ऐ, उं'दी जेह्ड़ियां परेशानियां पैहे धेले कन्नै थोह्ड़ी घटी जंदियां होङन, ते लेकिन बराबर दा गै चलदा। जिंदगी जेह्ड़ी ऐ सुख दुख दा साथी ऐ। जि'यां मोटरसाइकल दो टैरें पर चलदा ना, ते जिंदगी बी इ'यां चलदी ऐ। अमन भारद्वाज, नमस्ते जी, नमस्ते। मजा आ गया तुहाडी सी कद्दू वाली बात सुनकर। स्हेई गल्ल ऐ, जनानियें कोल कम्म केह् ऐ? इ'यै कम्म ऐ के। कीप it up भाई, शुक्रिया जी, शुक्रिया। आंटी जी, आरती चौधरी, सॉरी। आज आंटी कुछ सुनाएंगी या आज मासी जी से ही बात होगी? ओहो भाई, में निं आखी सकदा इस गल्ला गी किश बी। दोऐ भैनां सुख दुख फरोलना इ'यां, जे में कदें जां ना, मम्मी ने इ'यां करैखी देनी, "गेआ इत्थुआं नी?" बस में फिर निकली जाना बल्लें गै डोल। डिनर हो गया? हां जी, डिनर होई गेआ जी। वीर जी, आपका नाम की है? मेरा नाम है रजत बड़गोत्रा। अनुराधा शर्मा, अनुराधा कत्ल, सॉरी, मेरी मम्मी को भी अभी मासी जी का कॉल आ गया। दिक्खी लैओ, है नी, सारे मासियें कन्नै गंडोए दे। मासी, मासी में जेह्ड़ी ऐ ना, मम्मी आंगर गै होंदी ऐ। आम, "हैलो मासी, केह् हाल ऐ?" "बस, जागता ठीक ऐ, तूं सना हां।" महैं, "मासी, पैर पौन्ना।" "हां, सारियां गल्लां करियै तूं पैर बाद च पौना होंदा ऐ, पैह्लें निं तूं आखी सकदा पैर पौन्ना।" महैं, "मासी, अड़ेओ, तुं'दा में फोन दिक्खियै नी इन्ना चाऽ आई गेआ, महैं, चेता भुल्ली गेआ पैर पौन्ना करना।" मासी आखै, "कोई गल्ल निं, औन्नी आं, फ्ही ताड़े दो सुट्टनियां कन्नै मुंड, फ्ही ते निं लगा तुगी चेता भुल्लन।" तमन्ना शर्मा, जै माता दी, जै माता दी। अंजू शर्मा, जै माता दी बाई जी, जै माता दी, नमस्ते, राम राम। कविता देवी, जै माता दी जी, जै माता दी। और बहुत काम होते हैं। हां भाई, जनानियें दे होंदे, कम्म ते होंदे, एह्दे च कोई शक्क निं ऐ, जनानियें कोल कम्म बी होंदे न। आपका फेवरेट फेस्टिवल कौन सा है? मेरा फेवरेट फेस्टिवल ओह् ऐ जेह्ड़ा इ'यां मुफ्त मनोई जा नी, मुफ्त, ओह् फेवरेट ऐ। जेह्दे च पैसे चार खर्चने पौन ना, ओह् फेवरेट निं ऐ। भ्राऽ, की खाद्धा अज्ज? असें खाद्धा जी न्यूट्री ते बड़ियां। भैया, वीडियो कब बनानी है न्यू, मतलब किस दिन? दिन भाई अस नेईं दस्सी सकदे, एह्दे बिच बड़ा टैम लगदा भ्राऽ मेरेआ। एडिटिंग होंदी ऐ, एडिटिंग बिच इक दिन बी लग्गी सकदा, डेढ़ दिन बी लग्गी सकदे, पर हफ्ते दी जेह्ड़ी ऐ इक वीडियो औंदी औंदी ऐ। इस गल्ला चैनल गी सब्सक्राइब करियै रक्खो ते शेयर पक्का करो दबाइयै। सराचना गुलेरिया, बाओ जी बाओ। अच्छा, एंटरटेनमेंट विद कल्लू, मुझे भी मासी का कॉल आया थोड़ी टाइम पहले। अच्छा, दिक्खेआ, सारें दी मासियां जेह्ड़ियां ना, ज्यादातर रातीं गै गल्ल करदियां। पुच्छो की? सारा दिन बचैरियां कम्म करा दी होंदियां, रातीं उ'नेंगी थक्के हुट्टे दे टैम लग्गना। चलो, फ्ही बेह्लियां होंदियां 10 मिंट, ते चलो, भैनू दा सुख सांद लेई लैन्ने आं, ऐं, भ्राऊ गी फोन करियै पुच्छी लैन्नी आं। ओके भाई, बात नहीं, हमने चैनल पहले से ही सब्सक्राइब कर दिया, शुक्रिया भ्रा दा। मोहित डोगरा, हेलो जी, हेलो सर, आप जब फ्री होते हो, आप कहाँ घूमने जाते हो? अस कुत्थै जन्ने आं घूमन? भाई, सच्च सनां, में घूमन घामन घट्ट गै जन्ना होन्ना। अंदर गै बस लेटे रौह्ना, मोबाइल दी गै जेही तेही पुट्टनी, होर कोई कम्म निं होंदा। कन्नै तुसें पता, इसलै बरसातां चला दियां, इसलै कुत्थै जाना घूमन, घर आह्ले निकलन निं दिंदे। आखदे, "ओह् बड़ियां पस्सियां पौनियां, प्हाड़ी लाकै निं जाना ऐ, आ इत्थै कंढी लाकै खेढो सुक्का सुक्का।" में, "मम्मी, सुक्का सुक्का कि'यां खेढना? इत्थै में मुल्ख, में इत्थै बरखा होई दी, तरपिन्न होए दा में सब किश।" आखै, "ना, प्हाड़ी लाकै निं जाना, तूं, तेरी की होनी ऐ पत्नीटाप जाने गी, चुप्प करियै अंदर बौह्मेआं, जे बाह्र कदें पैर धरेआ नी, ते जाच करी लैयां, मेरे कोला मरोई निं जायां।" में फिर केह् करना, फिर तुसें पता, इ'यां ढिल्ला जेहा मूंह् बनाइयै ते फ्ही अंदरै गै बड़ना। वीर जी, मेरा भी नाम ले लो। मोहित डोगरा, भाई, तेरा नांऽ थोड़े भुल्ली सकने आं। सुशील कुमार, हाँ, आपकी मम्मा के भजन का वेट कर रहे हैं। मम्मी दा वेट ते करा दे, पर मम्मी दी जेह्ड़ी राम कथा ऐ, कुतै मुक्को ते तां गल्ल ऐ। एह् बड़ी लम्मी गल्ल चलनी ऐ। ओह् लो, बिजली बंद होई गेई। सोनू वीर जी, कैसे हो? अस ठीक आं, तुस सनाओ। अत्री रजनी, फौजी वाला सॉन्ग सुना दो। थोह्ड़ा जेहा देओ हां हिंट, मिगी चेता गै भुल्ली गेआ। दिक्खो, रिहर्सल करनी पौंदी जिसलै वीडियो बनानी होंदी, फिर रिहर्सल करनी पौंदी ऐ। अनुराधा कत्तल, आहा, कंढी लाके स्हेई ऐ। स्हेई गल्ल ऐ, कंढी लाके स्हेई गै। सुक्क मसुक्का होंदा, जिन्नी मर्जी बरखा होऐ ना, कदें अद्धे घैंटे च ठमकैर लग्गै ना बरखा, ते कंढी लाका उ'ऐ जेहा दा उ'ऐ जेहा। नरदोआइयें गी चली जाओ ना तुस, जित्थै लैबां होंदियां लग्गियां, मुंजी लगदी जित्थै, चौल लगदे न। में आखा ना, कोई 15 मिंट बी कदें बरखा होई जा नी, ऐ चिक्कड़ो चिक्कड़, ऐवें इ'यां पौंचे कुंजियै जाना पौंदा कुतै, इ'यां खेतरें बिच्च बी लंघना होऐ नी, ओहो, बनी बिपता होई जंदी के। आरती चौधरी, सर, फोन काट दो, मासी को चोरी से बोलो मम्मी, सिग्नल उड़ी गया। ओ मम्मी, पूरा पता होंदा सिग्नल, मेरे आह्ले सिग्नल डुआई ओड़ने न मम्मी ने, फोन आह्ले ते हैनी उड्डने, मेरे आह्ला रौह्ना निं सिग्नल कोई बी। कृष्ण भक्ति, कल सनाङन मम्मी होर, जि'नें सारें हीखी रक्खी दी ना, कल सनाङन भजन। ते जे आई जंदे ते तां हून गै सनांदे न। कृष्ण भक्ति जी, हैलो जी, हैलो। एक्सपेरिमेंट विद कल्लू, भ्रावा, हून तेरा नांऽ जेह्ड़ा ना बड़ा लम्मा ऐ, हून कल्लू गै आखा करना तुगी। हमारे भी लाइट नहीं है। लाइट दा इ'यै स्यापा ऐ गर्मियें बिच, सर्दियें बिच इ'नें बंद निं करनी ते गर्मियें च इ'नें देनी गै घट्ट होंदी स्हाबै दी। वीर जी, वीडियो कब आ रही है? वीडियो दिक्खो जी, हून इस गल्ला दा मिगी बी कोई पता निं होंदा ऐ, पर हफ्ते दी इक वीडियो आनी गै आनी होंदी। Bro, what is your caste? Caste ऐ साढ़ी बडगोत्रा। काले चने क्यों बनाते हैं शनिवार को? काली चीज दान करदे, दान ते करदे अस खाने आस्तै बस, तां ओह् होंदी ऐ, डिग्ग होंदी लग्गी दी। अनुराधा कत्तल, कल कितने बजे आओगे आप ऑनलाइन? साढ़ा टाइम सेम होंदा ऐ, 9 बजे, रातीं 9 बजे। धीरज प्रजापति, मतलब ब्राह्मण होते हो? हां जी जी, हां जी, हां जी, ब्राह्मण होन्ने आं जी। कन्नू शर्मा, हैलो जी, हैलो। साढ़ा हाल ठीक ऐ कन्नू शर्मा जी, तुस सनाओ। मिस अरनिया, आय हाय हाय, मिस अरनिया बी I ओ। हैलो जी, हैलो। नांऽ बी बड़े खतरनाक होंदे रक्खे दे गे। इक दिन में दिक्खेआ ते उत्थै लिखे दा AK-47। ओह् में हा, "भ्रावा, कोई कैह्ली ठाह् ठाह् करी ओड़ना ऐ? इत्थै में हा, यूट्यूब बिच्चा गै ठाह् ठाह् लगी पेआ करन। AK-47, bullet 350, मारो।" में नांऽ बी चंगे बेह्ले बेहियै सोचियै रक्खे दे होंदे। धीरज प्रजापति, ओके, शादी है किसी की उधर सितंबर में? भाई, इस गल्ला दा हैन्नी पता होंदा। लोक अजकल तुसें पता बी ऐ, लवा रखदे, सनांदे थोड़े न। सनाने सनूने आह्ला अजकल रवाज चली गेदा। ओल्लै गै सनाना जिसलै सारा कम्म फिट होई जा। अंदरो अंदरी चला दी होंदी, केह् पता कोह्दा कोह्दा जुड़े दा। आरती चौधरी, भैया जी आपकी कल ही सुनेंगे, कल फोन स्विच ऑफ कर लेना मम्मी जी का पहले से ही, नहीं तो कल एक और दूसरी मासी ने कर देना फिर से, 2 घंटे लग जाएंगे। अच्छा जी, अच्छा भाई, में स्विच ऑफ बी नेईं ना करी सकदा। मम्मी दो बटन में दस्से दे, में मम्मी सैल्ले जेह्ड़ा होंदा नी सैल्ला, में एह्दे कन्नै चुक्कना ते में लाल जेह्ड़ा होंदा एह्दे कन्नै कट्टना। ते मम्मी भला लाल गी चैक करदे रौंह्दे, भला जगा दा बी है नी, चार्ज है बी है एह्दे च जां नेईं। केईं बारी अस ब्हान्ना लाई ओड़ने, "मम्मी, चार्ज में घट्ट ऐ, में डैड होई जाना, फटाफट इद्धर देओ, में चार्ज करचै फोन।" मम्मी आखदी, "ना, ना, मी पैह्लें चैक करी लैन दे।" लाल बटन दबांदे, "ना, एह् दिक्खो हां, जगा दा फोन, अजें है चार्ज।" में, "मम्मी, अजें ते एह् डैड होई जाना इक मिंट।" मम्मी समझाना पौंदा पूरा। कृष्ण भक्ति, हैलो जी, हैलो। कुलदीप चौधरी, रजत जी, नमस्कार, केह् हाल चाल ऐ? साढ़ा ठीक ऐ, तुस सनाओ चौधरी साहब। रंजन, बरात जाएगी उनकी शायद। अच्छा जी, भाई असेंगी ते हैनी ओह् खबर, ते तुसें पता ऐ कि लोक जेह्ड़ा ऐ लवा बी रखदे न, पता उसलै गै लगदा जिसलै जानी जाना होऐ। ओह् कल यरा मेरे ओह् जानी जाना ई आ, ते त्यार र'वेआं। ओह् में यरा तूं नांऽ निं लेआ ऐ। यरा नांऽ केह् लैना, मिगी घरै आह्लें ठाके दा हा, मिगी उ'नें ठाके दा हा, आखेआ नेईं, कुसै कन्नै नांऽ निं लैना। ओह् में कुसै कन्नै नेईं लैना, में मेरे कन्नै लेई लैना हा। तानिया डबोत्रा, हैलो भैया जी, जै माता दी, जै माता दी जी, जै माता दी। अनुराधा कत्ल होरें सारा पता। हां, स्हेई आखेआ तुसें, शादी से पहले किसी को नहीं सुनाते, ये रिश्ता कर लिया है, फिर जब शादी हो जाती है, फिर बाद में जब कोई प्रॉब्लम आती है, फिर जाके लोगों को पूछते हैं, कैसे कैसे लोग हैं ये। हां, ओह् बी गल्ल ठीक आखेआ तुसें। श्रुति शर्मा, हैलो सर, जै माता दी, जै माता दी जी, जै माता दी। आप ही सुना दो भजन। मिगी भजन ना, भजन जे दरअसल मिगी आंदे घट्ट न। भजनें बास्तै जेह्ड़ा ना, मम्मी कोल बड़े भजन न। सुमित शर्मा एंटरटेनमेंट, बम बम बोले, जै माता दी, बम बम बोले। पैह्ले आह्ली बरातां हैनी रेहियां जित्थै लास्ट च केला संतरा मिलदा हा। गल्ल स्हेई आखी आ। केला संतरा आह्ला ते खैर बरातां असें हैनी अटैंड कीती दियां। साढ़ी खैर उमर बी घट्ट गै ऐ। ते मम्मी होर सनांदे हैन, आखा दे जिसलै पैह्लें पैह्लें बरात जिसलै जंदी ही, कुसै दा ब्याह् होंदा हा, ते पूरी पूरी बरात जेह्ड़ी ऐ उत्थै गै रौंह्दी ही। ते उ'नेंगी पत्तलें बिच्च रुट्टी ते ब्हालियै रुट्टी सेवा करदे हे उं'दी। ते पूरी पूरी बरात जेह्ड़ी ऐ उं'दे घर गै रौंह्दी ही, कुड़ियें आह्लें दे। फ्ही दूए दिन औंदे हे। अजकल केह्, अजकल कुड़ी मुड़ा ते ओह् सच्च कुड़ी, सच्च मुड़े कन्नै गै दो चार जेह्ड़े छड़बालड़े होंदे नी, उ'ऐ होंदे उत्थै रक्खे दे। ते उ'नें टाइयां गुच्चियां करनियां होंदियां सालियें कन्नै हास्सा मजाक। ते बस उ'ऐ सवेरै लेई औंदे कुड़ी ब्याहियै। एह् बराती आह्ले आखदे, "चलो, हून तुसें खाई लेदी ऐ, इ'यां बी तुसें ओवरलोड ऐ कीते दा कम्म, जाओ जाइयै घर जाइयै बैड त्रोड़ो हून जाइयै।" आरती चौधरी, भैया जी, आपकी शादी कब होगी तो आप भी नहीं बताओगे कि सब ने। नेईं जी, साढ़ा ब्याह् जेह्ड़ा ना, असें सारें गी सनाया। आपको न्यू आते होंगे ना भजन, पुराने कहाँ आते होंगे। स्हेई गल्ल ऐ, नमें बी घट्ट गै आंदे गी। अपनी मम्मी से कहो भजन सुनाएं। मम्मी होरें राम कथा मुक्कग तां गै। ए मम्मा, मुक्कग गै नेईं अज्ज गल्ल तुं'दी। ओह् सुना दे गै निं हैन, मासी दा फोन आए दा, इसलै सुनदे न तुस, मेरी गल्ल सुनदे न? कदें बी निं। अमन राजपूत आखा दे, "मेरी शादी कब होगी?" अगले साल धोड़ी होई गै जाग। ओजस शर्मा ब्लॉग, हाय भाई जी, हाय। ओह् तुसें गी बलाना भाई, सारें गी बलाना, सारें गी बलाना। भैया जी, इंस्टा आईडी ऐ साढ़ी सेम नाम दी ऐ, जम्मू दे डोगरे। फॉलो करो, शेयर बी करा करो। अनुराधा कत्ल आखा दे जी, कोई गल्ल निं, कल सुनगे भजन। जेकर आंदे तां सनाने आं, ते जे नेईं आंदे ते फिर कल्ला पर गै हीखी ऐ। क्या एज है आपकी? हल्ली कक्ख बी निं ऐ, तुसें हस्सने खेढने दे दिन न मेरे। 28 साल उम्र ऐ। मम्मी इ'यां टैंशन पेई गेदी। में मम्मी हल्ली 35 40 लोक में कुआरे फिरा दे, तुसें में पैह्लें टैंशन पेई गेदी। मम्मी आखदी, "ना, मेरे कोला निं होंदा कम्म। आ, सिद्धी गल्ल ही, लाड़ी लेई आ ते मिगी खलासी करा, में निं रसोई बार-बार जान होंदा।" क्या? अच्छा जी, कृष्ण भक्ति, जै माता दी जी, जै माता दी। हां, मासी दा फोन आए दा ते 1 घैंटा लेइयै चलो। ओह् ते गल्ल स्हेई ऐ। तुं'दे घर बी आंदा ना मासी दा फोन। ओह् भाई कर लैगे, ओके, बैक फालो भी कर देना फिर भाई। अच्छा जी, अच्छा। सारे जने जिसलै कोई फालो करदा नी, एह् जरूर आखदा, "एह् बैक फालो बी करी ओड़ेओ।" करी ओड़गे भ्राऽ जी, भ्राऽ करी ओड़गे। रजत, मेरा नाम भी याद से बोलो राजा जी। आय हाय हाय, संजू, आए तरुण सिंह राजा होर। महाराज राजा जी, जय जय। बोले, बोले, हून बोलना इन्न। रिशु शर्मा, हेलो जी, क्या हाल है आपका? साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ। वीर जी, आंटी जी को बोलो, बातें हो गई खत्म। मम्मी, गल्लां होइयां मुक्कियां तुंदियां, राम कथा जां नेईं? मेरी गल्ला दा जवाब गै निं देआ दे हैन। जैसे जैसे एज बढ़ती जाती है, वैसे वैसे इंसान समझदार हो जाता है। एह् गल्ल ते तुसें ठीक आखी, पर जे समझने आह्ला होऐ ते जे जिन्नै ध्याई दी नेईं समझना ऐ, ते ओह्दी भामें 60-70 साल उम्र होई जा, उन्नै समझना गै निं। ओजल शर्मा ब्लॉग, भैया जी, मेरा निक नेम कृष्णा है जी। अच्छा, बड़ा अच्छा नाम ऐ कृष्णा। सोनिया शर्मा, क्या हाल है भाई? साढ़ा ठीक ऐ, तुस सनाओ। धीरज प्रजापति, ओके भाई, thank U, welcome. Tarun Singh Jaydev, Sonia Sharma, बधाइयां। कैह्दियां? बधाइयां कैह्दियां देआ दे ओ? ओजस शर्मा, भैया सांबा आना किसी दिन। अच्छा जी, सांबे आह्ले बड़ा साद्दा देआ दे ओ। घगवाल दा बी बड़े साद्दे आवा दे, सांबे दे बी बड़े साद्दे आवा दे। सांबे दे भल्ले पखाने दे हैन बड़े, पर जान निं होआ दा हून सांबे। आंटी जी को बुलाओ, असें सोना ऐ। अच्छा, सौवो जेल्लै, फिर औंदे न ते तां जगाई लैन्ने आं तुसेंगी, कोई गल्ल निं, कुंडा खड़काई लैगे। राजेश कुमार, वीर जी, पिछली बारी बी आखेआ हा कोई शराबी उप्पर बनाओ प्लीज भ्राऽ मेरे, गल्ल ते तुस सुनदे नेईं। भ्राऽ, शराबियें पर बी बनानी वीडियो? अच्छा, शराबी दी लाड़ी आह्ली, इ'यां गल्ल करो ना। शराबी दी लाड़ी आह्ली बी हून अगला टापिक खैर इ'यै होऐ, हून इ'यै बची दी, हून इ'यै बनानी पौनी ऐ। बड़ी ब्राह्मणा भी आना किसी दिन। अच्छा जी, आगे बड़ी ब्राह्मणा आह्ले बी। बै खैर, बड़ी ब्राह्मणा लंघियै पौंदा सांबा के, ओह् ते बिच्चें जाना पौना ऐ। अच्छा, अच्छा, बधिया बोलेआ ना में, बधाइयां समझी लेआ के। ओजस शर्मा, भाई कोई सांग गा दो। अच्छा। ओ कोठे ते आ माहिया, कोठे ते आ माहिया, मिलना ते मिलेआ के, नेईं ते खसमा नू खा माहिया। ओ मिलना ते मिलेआ के, नेईं ते आलू बखारे खा माहिया। ओ मिलने नू आ जाइए, मिलने नू आ जाइए, मिलना ते मिलेआ के, बस डर लगदा ऐ छित्तरां तों। ओ मिलना ते आ जाइए, ओ डर लगदा ऐ छित्तरा तूं। शमशेर चंद, हैलो जी, हैलो। कोरोना वायरस पर बनाओ। ओह् नेईं ओ भ्रावा, जान दे कोरोना गी, हून नांऽ निं लाएओ कोरोना दा, इन्नै अग्गें बड़ी तबाही कीती दी ओह्। विजय कुमार भैया जी, राम राम। और बड़े दिनों के बाद लाइव आए हो, घर पर ठीक हैं और आंटी जी भी ठीक हैं? सब ठीक ठाक ऐ, दया माता रानी दी, भगवान शंकर हुंदी। ते हफ्ते दा इक बारी गै आन्ने होन्ने अस लाइव। ते पिछले हफ्ते बी आए हे, इस हफ्ते बी आए दे आं, ते कोई ज्यादा देर निं होई दी ऐ। अंजू देवी, हैलो भैया जी, नमस्ते, मुझे आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, आप एक वीडियो करवा चौथ उप्पर भी बनाना। अच्छा जी, अच्छा। भाई, इक गल्ल होर ऐ, तुसें बी आखेआ करवा चौथ। मिगी इक दिन पर्सनल मेरा दोस्त आया, फोन करा दा, "हैलो भ्राऽ, केह् हाल ऐ?" में, "ठीक ठाक ऐ।" आखा, "बीर, तेरे कन्नै इक कम्म ऐ।" में, "सना यार, कम्म सना।" में, "इक छोड़ियै दो सना।" आखा, "यार, करवा चौथी पर बनानी ऐ वीडियो।" में, "बनाई दियां ते हैन।" आखा, "नेईं, हून दोबारा आवा दी ऐ इस साल।" में, "सनाई ओड़ेआं भ्रावा, कदूं?" आखा, "नेईं, अगले म्हीनै करवा चौथ ऐ।" ते में, "चल फिर, कोई गल्ल निं।" में, "आई समझ वीडियो, कैह्ली टैंशन लै दा?" आखा, "बस इ'यै गल्ल तुगी आखने बास्तै फोन करा दा हा कि वीडियो जेह्ड़ी ऐ त्यार रक्खेआं, करवा चौथ आने आह्ली ऐ।" में, "हां, तूं केह्, में तूं छड़ा सोआद गै लाने न।" अरनिया बी आगे भाई, अरनिया बी आगे। फ्री फायर वीडियो, अस ठीक आं, तुस सनाओ। अच्छा, शराबी पर कोई वीडियो बनाओगे तो कोई मोटिवेशनल वीडियो बनाना। अच्छा जी, ठीक है जी, ठीक है। बेचारियां पूरी उम्र दुखी रहती हैं शराबी बंदे के साथ। एह् गल्ल ते फैक्ट ऐ, एह् गल्ल बिल्कुल स्हेई ऐ। भैया जी, अम्ब घरोटे आना, अम्ब घरोटे, अम्ब घरोटे बी आगे भ्रावा। अस ठीक आं भ्राऽ, फ्री फायर वीडियो आह्लेओ, अस ठीक आं, तुस सनाओ, ठीक ठाक ओ? Free fire video, bye bye bye, नांऽ बी बड़े शैल शैल रक्खे दे तुसें। दीपावली पर जां लोह्ड़ी पर कोई बनाना भाई, जे दिन ध्याड़ी दी ते वीडियो आंदी गै आंदी ऐ, रक्खड़ी पर बी आई ही। हून जि'यां जि'यां दिन ध्यार आङन ते वीडियो आनी गै आनी होंदी ऐ। कोई सांग बताओ पंजाबी बिच। अम्ब घरोटे मतलब अम्ब ऐ, अम्ब ऐ क्या? हल निं ऐ भ्रावा, अम्ब खत्म होई गेदे। वाहेगुरु जी, किवें ओ वीर जी? अस ठीक आं, तुस सनाओ। मम्मा, पक्खा लाओ यार, में गर्मी च ते इत्थै कढ़ी आं इ'यां, जि'यां देहीं गड़कदा। हां, मी पता ऐ भ्राऽ मेरेआ, अम्ब दा छड़ा नांऽ गै ऐ। भ्राऽ, पंजाबी सांग तुसें पता, मिगी चेता निं औंदे हैन, मिगी इ'यां बड़े आंदे न। ओह् लैम्बरगिनी ते किते लांदा रेहा गेड़ियां, ओह् फड़ियां निं जानियां फ्रैंडां मैथों तेरियां, नी पोटा पोटा पिंजेआ पेआ। ओ हाय पिंजेआ जांदा ऐ जिवें रूह, ओ दिल तेरा काला मुंडेआ। ओ भावें चन्न तो सुनक्खा तेरा मूंह, ओ दिल तेरा काला मुंडेआ। ओ भावें चन्न तो सुनक्खा तेरा मूंह। डोगरी दा मान रक्खेओ। हां, एह् बी गल्ल ठीक ऐ। ओ डोगरे, ओ डोगरी दा मान रक्खेओ, पूरा इस गल्ल दा ध्यान रक्खेओ। ओ डोगरे, ओ डोगरी दा मान रक्खेओ, पूरा इस गल्ला दा ध्यान रक्खेओ। मंदा नेईं ओ बोलेओ, ओ पैह्ले किसे गी हो। मंदा नेईं ओ बोलेओ, ओ पैह्ले किसे गी, जेह्ड़ा पैह्ले बोलेआ उसी टंगियै रक्खेओ। ओ डोगरे, ओ डोगरी दा मान रक्खेओ, पूरा इस गल्ल दा ध्यान रक्खेओ। तुसी कित्थे ओ वीर जी? अस कोट भलवाल दे आं। वाहेगुरु जी, वाहेगुरु जी दा खालसा, वाहेगुरु जी दी फतेह। सांग बहुत अच्छे गाते हो। अच्छा जी, इ'यां गै झूठियां तरीफां। सिद्धू मूसेवाला सांग। दस पुत्त तेरा हैड डाउन कास तों, चंगा भला हसदा सी मौन कास तों। जेह्ड़े दरवाजे विच वोट चक्की खड़ेआ, में चंगी तरह जानदा हा कौन कास तों। कुछ इत्थै चांदी चमकाउणा चांह्दे ने, ओह् कुछ तैनू फड़ थल्ले लाउणा चांह्दे ने, कुछ इत्थै आए किन्ने भुक्खे फेम दे, नाम तेरा लै के अग्गें औना चांह्दे ने। मुसीबत तां मर्दां ते पैंदी रैंह्दी ऐ, ओह्दे बिना तूं दुनिया स्वाद लैंदी ऐ। ओह् नाले जेह्ड़े रस्ते ते तूं तुरेआ, इत्थै बदनामी हाई रेट मिलूगी, नित्त कंट्रोवर्सी ग्रेट मिलूगी, धर्मां दे नाम ते डिबेट मिलेगी। सच बोलेगा तां मिलू 295, जे करेगा तरक्की पुत्त हेट मिलूगी। गुआइयै जा दे ओ, है नी तुस? भाई, मासी को बोलो जी, आपकी लाइव भजन सुन को, अच्छा, बाकी लेना दिल को। ओ मम्मा, आयो मम्मा, ए आयो फटाफट। रूही ते जूही बहुत अच्छे सिंगर हैं, उन्होंने गाया है ये सॉन्ग। बिल्कुल स्हेई, स्हेई, स्हेई पहचानेआ जी, स्हेई पहचानेआ तुसें। रेनू चंदन, डोगरा फौजी दी फौजन, जै माता दी भैया जी, जै माता दी। लेकिन आपने बेस्ट गाया। में दो लाइनां जेह्ड़ियां अपने कोला गंढियां न। ओ मंदा नेईं ओ बोलेओ, ओ पैह्ले किसे गी, जेह्ड़ा अग्गें बोलेआ उसी टंगियै रक्खेओ। ओ डोगरे, ओ डोगरी दा मान रक्खेओ, पूरा इस गल्लै दा ध्यान रक्खेओ। भाई जी, कभी गंदली आना। गंदली भाई केह्ड़ी साइड पे ऐ? सिद्धू मूसेवाला भ्राऽ, मिस यू भ्रावा, मिस यू। सिद्धू मूसेवाला दी जेह्ड़ी जगह ऐ, ओह् दिलै बिच ऐ। ओह् आखदे नी, शरीर मरदा, जेह्ड़ी आत्मा ओह् कदें निं मरदी। आंटी जी, एकादशी भजन सुनाओ। मम्मा, मम्मा, प्यार कन्नै बोलना होंदा नी। मम्मा जी, ओ मम्मा जी, आओ, में डिग्गी पेआ। दिक्खो, आई गे, हून आए नी, हून आए नी। ओ में केह् फ्रांस लाई तुसें मासी कन्नै? उ'ऐ गल्लां, हाल चाल पुच्छना। नेहा केह्ड़ा? दिक्खो, में जिसलै मम्मी पुच्छना, में, "मम्मी, मासी केह् ही आखा दी?" "ए, कक्ख बी निं।" में, "मम्मी, 1 घैंटा तुसें रगड़ पट्टी लाई रक्खी, आखेआ मासी ने कक्ख बी निं।" में केह् कंप्यूटर कन्नै गल्लां करा दे हे? मम्मी आखदी, "नेईं, इ'यां गै छड़ा हाल चाल ही पुच्छा दी।" में, "मम्मी, 1 घैंटे च हाल चाल निं, हाल चाल दा इ'यै होंदा भला केह् हाल ऐ, ठीक ओ तुस?" में, "होर केह्ड़ियां गल्लां चलियां तुं'दियां?" मम्मी आखदी, "गंढ त्रोप, होर केह् करना?" मम्मा, सनाओ, आखा दे भजन सनाओ कोई। ओह् में सनाना केह्ड़ा भजन ऐ, मिगी केह्ड़ा औंदा ऐ, मिगी सनाओ। ओह्दे पर अग्गें चढ़े भजन, छड़े आन करना ते सिद्धी, गाई, ओह् गाई ले। सनाओ मम्मा, सनाओ भाई, तुं'दी केह्ड़ी फरमैश ऐ भजन? तुं'दी फरमैश दा, जेकर मम्मी होरें गी आंदा होग ते। हां। मिगी कुत्थै आंदा इ'यै? केह्ड़ा फरमैश? पंजाबी सांग सनाई ओड़ेआ भ्रावा, भ्रा जी। अनमोल भगत ब्लाग, नमस्ते जी, नमस्ते। कुछ लोग कृष्ण भजन कोई बी सनाओ। मम्मा, तुस इक दिन गा दे बी ऐ हे रुट्टी बनांदे, मिगी चेता निं आ दा ऐ। अस ओह्दे गाने बी गा लेआ ना सारा। यार, मिगी चेता निं आ दा, तुस गा दे हे, बड़ा शैल हा। इक दिन गा दे हे। मम्मी आखना, "में रोज गान्नी होन्नी, इक दिन केह् गा दी?" लैओ, सनाओ फिर। एह् ला दे दीदी। एह्दे कन्नै बाज आंदी, मम्मा। बाज की, में बाजै गी निं केह् करना, इ'यां गै चमकी जंदा। ओह् सनां केह्ड़ा, मिगी एह् चेता गै सनाई ओड़ो फिर, कोई बुड्ढियां आह्ला सनाई ओड़ो, नेईं तुसेंगी आवा कोई चेता ते। मिगी लेटन देओ बस, में थक्की गेआ। मम्मा गी बुआसी आवा दी छड़ी। सनाओ ना। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जै। माई मेरी सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा ही जै। हे महारानी, असी बच्चड़े आं तेरे। हे महारानी, असी बच्चड़े आं तेरे। दर दर दे दुखियारी, तैनू दाती किसे नी कहना, जे असी मुड़ जागे खाली। तैनू अम्मिये किसे नी कहना, जे असी मुड़ जागे खाली। ए बावे आलिये, असी बच्चड़े आं तेरे। ए राज रानिये, असी बच्चड़े आं तेरे। दर दर दे दुखियारी, तैनू दाती किसे नी कहना, जे असी मुड़ जागे खाली। तैनू अम्मिये किसे नी कहना, जे असी मुड़ जागे खाली। ना मैं मांगू सोना चांदी, ना मैं मांगू सोना चांदी, ना मंगा हीरे मोती, मैं मंगा माँ प्यार तेरा, जिस पर किरपा तेरी होगी, ओ जिस पर किरपा तेरी होगी। हे महारानिये, असी बच्चड़े आं तेरे। हे महारानिये, असी बच्चड़े आं तेरे। ओ दर दर दे दुखियारी, तैनू दाती किसे नी कहना, जे असी मुड़ जागे खाली। तैनू अम्मिये किसे नी कहना, जे असी मुड़ जागे खाली। ओ चंगा करम मैं कोई नहीं कीता, चंगा करम मैं कोई नहीं कीता। ओ दर दर दी दुखियारी, अपनी चरनी लाई लैयां अम्मिये, बन के मैनू गै बखारी। अपनी चरनी लगा लै मैनू, दर दी बनियै बखारी। हे राज रानिये, असी बच्चड़े आं तेरे। हे प्हाड़ें आलिये, असी बच्चड़े आं तेरे। हे शेरां वालिये, असी बच्चड़े आं तेरे। ओ दर दर दे दुखियारी, तैनू दाती किसे नी कहना, जे असी मुड़ जागे खाली। तैनू अम्मिये किसे नी कहना, जे असी मुड़ जागे खाली। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबे आली दा, बोल सांचे दरबार की जय। ओ कालिये नी कलकत्ते दिये रानिये, तू कानू तवी डेरा लाया मेरी माँ। ओ तू कानू तवी डेरा लाया मेरी माँ। ओ रज्जे भैनां तेरियां लाल चोला पांदियां। ओ रज्जे भैनां तेरियां लाल चोला पांदियां, तू कानू काला चोला पाया मेरी माँ। ओ कालिये नी कलकत्ते दिये रानिये, तू कानू बावै डेरा लाया मेरी माँ। ओ तू कानू तवी ओ डेरा लाया मेरी माँ। ओ रज्जे भैनां तेरी लाल बिंदी लांदियां, ओ रज्जे भैनां तेरियां लाल बिंदी लांदियां, ओ तू कानू काला टिक्का लाया मेरी माँ। ओ तू कानू काला टिक्का लाया मेरी माँ। ओ कालिये नी ओ कलकत्ते दिये रानिये, तू कानू तवी ओ डेरा लाया मेरी माँ। ओ तूं कानू बावै डेरा लाया मेरी मां। होर जे भैनां तेरियां फुल्लां दे हार पांदियां, ओ तूं कानू रुंड माला पाई ओ मेरी मां। ओ तूं कानू रुंड माला पाई मेरी मां। होर जे भैनां तेरियां लाल चूड़ा पांदियां, तूं कानू काला चोला पाया मेरी मां। ओ कालिए मेरी मां। होर जे भैनां तेरियां पूड़ी हलवा खांदियां, तूं कानू खूना दा खप्पर पीता मेरी मां। ओ तूं कानू खूना, ओ कालिए नी ओ कलकत्ते दिए रानी, कानू तवी ओ डेरा लाया मेरी मां। होर जे भैनां तेरियां सुक्खनां पूरियां करदियां, होर जे भैनां तेरियां सुक्खनां पूरी करदियां, तूं कानू काली ओ छिल्ली मंगी ओ मेरी मां। ओ तूं कानू काली ओ छिल्ली मंगी मेरी मां। ओ कालिए नी ओ कलकत्ते दिए रानिए, तूं कानू बावै डेरा लाया मेरी मां। ओ तूं कानू तवी ओ डेरा लाया मेरी मां। जयकारा बावे आह्ली दा, जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा ही जय। ओ दिलां वाली पालकी च तैनू मां बठाना ए, दिलां वाली पालकी च तैनू मां बठाना ए। चल मेरे नाल तैनू घर लेके जाना ए, चल मेरे नाल तैनू घर लेके जाना ए, घर लेके जाना ए। ओ साढ़े हत्थां दे विच खाली मां लकीरां ने, तेरे हत्थां दे विच सब दियां तकदीरां ने। ओ साढ़े हत्थां दे विच खाली मां लकीरां ने, तेरे हत्थां दे विच सब दियां तकदीरां ने। ओ सुत्ते आं नसीबां नू मैं अज्ज गै जगाना ए, सुत्ते आं नसीबां नू मैं अज्ज गै जगाना ए। ओ चल मेरे नाल तैनू घर लेके जाना, मां घर लेके जाना ए। ओ दिलां वाली पालकी च तैनू मां बठाना ए, दिलां वाली पालकी च। ओ तैनू मां बठाना ए, चल मेरे नाल तैनू घर लेके जाना ए। ओ घर लेके जाना ए। ओ बच्चेआं दे नाल माए रुसना नी चाहिदा, अपने प्यारेआं नू लारा नेईं लाईदा। ओ बच्चेआं दे नाल माए रुसना नी चाहिदा, अपने प्यारेआं नू लारा नेईं चाहिदा। ओ की जाने माए इत्थे रैह्ना ए जां जाना ए, तूं ही जाने माए इत्थे रैह्ना ए जां जाना ए। चल मेरे नाल तैनू घर लेके जाना ए, घर लेके जाना ए। ओ दिलां वाले दुखड़े माए तैनू मां सनाने ने, दिलां वाले तैनू गै सनाने ने। ओ तेरे चरणां ते बैह् के तैनू मैं बताने ने, तेरे चरणां च बैह् के तैनू गै बताने ने। ओ सुत्ते आं नसीबां नू अज्ज मैं जगाना ए, सुत्ते आं नसीबां नू अज्ज गै जगाना ए। चल मेरे नाल तैनू घर लेके जाना ए, घर लेके जाना ए। जयकारा शेरां वाली दा, सांचे दरबार। ए माई मेरी सच्चियां जोतां। वाली। माता तेरी सदा ही जय। ओ मेला 2 दिन दा, राम राम गुण गा ले। ओ मेला 2 दिन दा, तू राम राम गुण गा ले। ओ पल की खबर नहीं ओ, जीवन सफल बना ले। ओ पल की खबर नहीं ओ, जीवन सफल बना ले। ओ मेला 2 दिन दा, राम राम गुण गा ले। मेला 2 दिन दा, राम राम गुण गा ले। छड्ड बंदेआ श्री राम ते डोरियां, छड्ड बंदेआ श्री राम ते डोरियां। ओ राम करनगे आसां ते पूरियां, राम करनगे आसां तेरियां पूरियां। ओ राम दा नाम सिमर, सारी उमर सुख पा लै। ओ राम दा नाम सिमर, तू सारी उमर सुख पा लै। मेला 2 दिन दा, राम नाम गुण गा लै। ओ पल की खबर नहीं ओ, जीवन सफल बना लै। ओ धंधेआं दे बिच बंदेआ उमर गुआई, कर लै बंदेआ नेक कमाई। ओ अपने पापों दा तू भी मोख करा लै। ओ अपने पापों दा तू भी मोख करा लै। ओ मेला 2 दिन दा, हरि नाम गुण गा लै। ओ पल की खबर नहीं ओ, जीवन सफल बना लै। ओ पल की खबर नहीं ओ, जीवन सफल बना लै। बोल बांके बिहारी लाल की जय, राधा रानी सरकार की जय। चलो जी, मम्मी होरें सारे दे आखने उप्पर जेह्ड़े दो त्रै भजन गाई ओड़े। वेरी नाइस जी, जै माता दी लिखो सारे जने। एह् इंग्लिश आह्ला वर्ड छड्डी देओ। माता जी, माता जी, मैं आपका फैन हो गया हूँ। अच्छा जी, जै अंजू शर्मा जी, जै। कार्तिक भगत, हेलो जी, हेलो। जै माता दी। अनुराधा कत्तल जी, बहुत अच्छे भजन। अच्छा जी, शुक्रिया। आंटी जी, बहुत अच्छा सिंगिंग है आपकी। मम्मा आपकी हर एक मनोकामना पूरी करेंगे। माता रानी ने गै करनी ऐ, सारें दी करनी। तुं'दी बी करनी, साढ़ी बी करनी, पूरी दुनिया दी करनी। भगवान गी, माता रानी गी सब पता होंदा किस टाइम उप्पर केह् चीज चाहिदी ऐ मेरे भक्तें गी। वर्मा जी, जै माता दी, जै माता दी, सारे जने जै माता दी लिखो। आओ फिर आओ। मम्मी आए, आए दोबारा आई। में तुसें में ठाकेआ हा, में मम्मी नेईं छेड़ेओ ऐ। आई गै निं हून, हून पुत्तरें आह्ली गल्ल आनी ऐ बिच भजनै दे। मम्मी आखे पुत्तरें बी सैट्ट करनी ऐ, केह् टेंशन लेदा तुसें? इद्धर आओ, पिच्छें ढासना लाई लैओ। मम्मी आखे पुत्तरें दी खबर जेह्ड़ी ऐ पैह्लें लैनी चाहिदी। हून भजन बी मम्मी ने उ'ऐ जेह्ड़ा गाना ही ऐ। चलो। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय। मां उच्चियां प्हाड़ां ते डाढी रौनक लाई होई ऐ। मां उच्चियां प्हाड़ां ते डाढी रौनक लाई होई ऐ। ओ जेह्ड़े शरधा नाल औंदे, तेरा दर्शन पाई जंदे। जेह्ड़े शरधा नाल औंदे, तेरा दर्शन पाई जंदे। ओ मां पुत्तरां दे रिश्ते बड़े गूढ़े होंदे न। मां पुत्तरां दे रिश्ते ओ बड़े गूढ़े होंदे न। ओ मावां गिल्लै सौंदियां न, पुत्तर सुक्के सौंदे न। ओ मावां गिल्लै सौंदियां न, पुत्तर सुक्के सौंदे न। ओ पुत्तर कनेह् होंदे, जेह्ड़े मावां नू भुल्ल जांदे। ओ पुत्तर कनेह् होंदे, जेह्ड़े मावां नू भुल्ल जांदे। ओ माए उच्चियां प्हाड़ां ते डाढी रौनक लाई होई ऐ। मां उच्चियां प्हाड़ां ते डाढी रौनक लाई होई ऐ। ओ जेह्ड़े शरधा नाल औंदे, तेरा दर्शन पाई जंदे। जेह्ड़े शरधा नाल औंदे, तेरा दर्शन पाई जंदे। भैनां बीरां दे रिश्ते बड़े गूढ़े होंदे न। भैनां बीरां दे रिश्ते बड़े गूढ़े होंदे न। भैनां सौह्रे जांदियां न, बीर कल्ले रैह् जांदे। भैनां सौह्रे जांदियां न, ओ बीर कल्ले रैह् जांदे। ओ बीर कनेह् होंदे, जेह्ड़े भैनां नू भुल्ल जांदे। ओ बीर कनेह् होंदे, जेह्ड़े भैनां नू भुल्ल जांदे। ओ मां उच्चियां प्हाड़ां ते डाढी रौनक लाई होई ऐ। मां उच्चियां प्हाड़ां ते ओ डाढी रौनक लाई होई ऐ। ओ जेह्ड़े शरधा नाल औंदे, तेरा दर्शन पाई जंदे। ओ जेह्ड़े शरधा नाल औंदे, तेरा दर्शन पाई जंदे। ओ इक दुखड़ा दुखिया औंदा ऐ, ओह् बी दुखड़े सनांदा ऐ। ओ इक दुखिया औंदा ऐ, ओह् बी दुखड़े सनांदा ऐ। ओह्दे दुखड़े दूर करो, मां तेरी शरणी औंदा ऐ। ओह्दे दुखड़े दूर करो, मां तेरी शरणी औंदा ऐ। ओ मां उच्चियां प्हाड़ां ते डाढी रौनक लाई होई ऐ। ओ मां उच्चियां प्हाड़ां ते मां डाढी रौनक लाई होई ऐ। ओ माए, होआ ई भजन दा बेला, ते उट्ठियै भजन करो। मेरिये माए, होआ ऐ भजन दा बेला, ते उट्ठियै भजन करो। ते धीये भजन कि'यां मैं करां, ते पुत्तरां संग बैठी होई आं। ओ मेरिये धीये भजन कि'यां मैं करां, मैं पुत्तरां संग बैठी होई आं। ओ मेरिये माए, पुत्तर नी जग बिच ना, ते गुरु बिना गति नहीं। ओ मेरिये माए, पुत्तर नी जग बिच ना, ते गुरु बिना गति नहीं। ओ मेरिये माए, होआ ई भजन दा बेला, ते उट्ठियै भजन करो। ओ मेरिये माए, होआ ई अमरत बेला, ते उट्ठियै भजन करो। ते धीये भजन कि'यां मैं करां, मैं नूंहां संग बैठी होई आं। ते धीये भजन कि'यां मैं करां, ते नूंहां संग बैठी होई आं। मेरिये माए, नूंहां ने होई जाना बक्ख, ते गुरु बिना गति नहीं। ओ मेरिये माए, नूंहां ने होई जाना बक्ख, ते गुरु बिना गति नहीं। ओ मेरिये माए, होआ ई भजन दा बेला, ते उट्ठियै भजन करो। ओह्दे धीए भजन कि'यां में करां, में माया गिनन बैठी होई आं। ते धीए भजन कि'यां में करां, में माया गिनन बैठी होई आं। ओ मेरिये माए, माया ते औनी ते जानी, ते गुरु बिना गति नेईं ओ। ओ मेरिये माए, माया ते औनी ते जानी, ते गुरु बिना गति नेईं ओ। ओ मेरिये माए, होआ ई अमरत बेला, ते उट्ठियै भजन करो। ते धीए भजन कि'यां में करां, में धीआं संग बैठी होई आं। में धीआं संग बैठी होई आं। ते धीए ओ भजन कि'यां में करां, में धीआं संग बैठी होई। मेरिये माए, धीआं ने टुरी जाना सौह्रै, ते गुरु बिना गति नेईं ओ। मेरिये माए, होआ ई भजन दा बेला, ते उट्ठियै भजन करो। ओ भोजन तीन बार, भजन इक बार। ओ राम जी दी माला जपना इक बार। भोजन तीन बार, भजन इक बार। ओ राम जी दी माला जपना इक बार। ओ पैह्ली बार माला जपने में बैठी, पैह्ली बार माला जपने में बैठी, आ गेई गुआंढन बाह्रों दित्ती बाज। ओ धरी रह गेई माला, करन लगी बात। भोजन तीन बार, भजन एक बार, उसमें भी आ जाते झंझट हजार। ओ उसमें भी आ जाते झंझट हजार। दूजी बार माला जपने में बैठी, आ गई बहू पटकदी ऐ लाल। छोड़ो सासू माला, खड़ा ओ मेरा लाल। छोड़ो सासू माला, खड़ा ओ मेरा लाल। भोजन तीन बार, भजन एक बार, ओ राम जी दी माला जपना एक बार। त्रीजी बार माला जपने में बैठी, आ गई है बेटी जवाई लेके साथ। ओ धरी रह गई माला, बनाने लगी बात। ओ धरी रह गई माला, बनाने लगी बात। भोजन तीन बार, भजन एक बार, उसमें भी आ जाते झंझट हजार। हो इसमें भी आ जाते झंझट हजार। हो चौथी बार माला जपने में बैठी, आ गे ने सेइयां पड़ोसन लगी थाल। धरी रह गई माला, करन लगी बात। भोजन तीन बार, भजन एक बार, उसमें भी आ जाते झंझट हजार। ओ इसमें भी आ जाते झंझट हजार। ओ पंजमी बार माला जपने में बैठी, आ पंजमी बार माला जपने में बैठी, आ गे ने दूत पकड़ लिया हाथ। छोड़ देओ माला, चलो रे मेरे साथ। आ गे ने दूत पकड़ लिया हाथ, छोड़ देओ माला, चलो रे मेरे साथ। तो भोजन तीन बार, भजन एक बार, ओ राम जी दी माला जपना एक बार। हरि जी दी माला जपी ना इक बार। बोल बांके बिहारी लाल की। राधा वर कृष्ण भगवान की, सियापति रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की, जयकारा शिव शंकर भगवान की, हर हर महादेव की जय। मम्मी ने ते तू केह् लैके आना? में मम्मी कोला आपे गै लैना पौना। एह् टुट्टी गेई, नेईं ते मम्मी ने मुड़ी लाई लैना दूआ होर कोई भजन। टैम मता होई गेआ ना। हून जंदे जंदे जेह्दा जेह्दा कमैंट दा रिप्लाई निं मिलेआ, ओह् रिप्लाई करी सकदा, कमैंट करी सकदा। जै अंजू शर्मा जी, जै। हर हर महादेव। आंटी जी, मुझे अपने ही रंग में रंग ले भजन सुनाओ आंटी जी, प्लीज। कल सुनेओ हून कल। ज्योति बाई जी, जै माता दी जी, जै माता दी। श्रुति शर्मा, hello sir, good night. Good night जी, गुड नाइट। सेई जाओ, अस बी सोने आह्ले आं हून थोह्ड़े चिरै बाद। कोई अगर रेही गेदा होऐ ते कमैंट करी सकदा ऐ। जिसलै अस भजन गा दे हे, उसलै बड़े कमैंट आवा दे हे। वीर जी, केह् खाद्धा? खाद्धा खुद्धा जेह्ड़ा ओह् असें पची गेदा इसलै। काका का कोई सॉन्ग सुनाओ प्लीज पंजाबी। काका कौन ऐ भाई? अच्छा, काका सिंगर आखा दे ओ? मिगी आंदा गै निं ओह्दा गाना कोई बी। दीपाक्षी मेहरा, जै श्री कृष्णा जी, जै श्री कृष्णा। हीना राजपूत, जै माता दी, जै माता दी। बाला मामी ने बड़ा गै अच्छे भजन गाए। अच्छा जी, शिवालिका शर्मा। बाला मामी, हून केह् पता असें कौन ऐ, कौन नेईं। तुसें मामी आखा दे न। मामी होर आखा दे, पुच्छो हां इ'नेंगी कौन ऐ, शिवालिका शर्मा होर कौन न? असें मामी आखा दे, पता ते लग्गा ऐ कौन न। फ्री फायर वीडियो भ्रावा, नेईं आंदा काके दा गाना। बिजली बिजली सॉन्ग, हार्डी संधू। भ्रावा, में कोई एड्डा सिंगर थोड़े आं जेह्ड़ा तुस इ'यां टाइटल लिखदे ते में मैंटा च गाई ओड़ना ऐ। अच्छा, शिवी, शिवी होर न। नमस्ते ते जै माता दी। मामी होर पुच्छा दे, आखा दे, "होर बच्चा, केह् हाल चाल ऐ, ठीक ठाक ओ?" हां, मम्मी फिर इ'यां गल्ल करदी, "होर बच्चा, केह् हाल ऐ, ठीक ठाक ओ?" परौह्ने होर बी ठीक ना? जाते जाते आपकी एक भेंट सुनाओ। चलो, चलो बुला, हां। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ठीक ऐ जी, ठीक ऐ, चाहिदा माता रानी सारें दा ठीक ठाक रक्खै। अंजू शर्मा, दिक्खो, एह् दिक्खो, आपे बिच्चें कि'यां, शिवी दीदी नमस्ते। ओजा शर्मा ब्लॉग, भगवान आपकी सबकी माता और पापा को लम्मी उम्र रखे जी, शुक्रिया। गुड नाइट जेके डोगरा अनिल, गुड नाइट जी, गुड नाइट ऐ। दिक्खो, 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 हून कौन अंजू भाभी? इं'दी आपे बिच्चें गल्लां लगी पेइयां चलन। ओ भाई, तुं'दे कोल नंबर निं हैन, उत्थै व्हाट्सऐप उप्पर करो हां। ओह् मिगी बी पलाई ओड़े पानी बै, पानी पलैना पुन्न होंदा। भाई सिद्धू मूसे आह्ले दा कोई सांग सनाओ। ओह् कद सनाना भाई, में पानी पी लैंदे मिगी थोह्ड़ा। केह्? ओ कदे सूरज वांगू तपदा, ओ सूरज वांगू तपदा, कदे शांत सवेरे वर्गा आ। मां मैनू लगदा रैंह्दा मैं जमां तेरे वर्गा आं। मां, मैनू लगदा रैंह्दा मैं जमां तेरे वर्गा आं। कोई करदा वेख तरक्की, मैथों साड़ा नेईं हुंदा। मां, मैनू तेथों चाह् के किसे दा माड़ा नेईं हुंदा। ताइयों तेरा सिद्धू, ओ ताइयों तेरा सिद्धू लोकां लेई बथेरे वर्गा आ। मां, मैनू लगदा रैंह्दा मैं जमां तेरे वर्गा आं। मां, मैनू लगदा रैंह्दा मैं जमां तेरे वर्गा आं। चलो, हून सारे जने सेई जाओ ते गुड नाइट। ते कल मिलगे तुं'दे कन्नै ठीक रातीं 9 बजे। ते कम्म कुम्म जेह्ड़ा ऐ सवेल्ला मकाई लैएओ। राजमांह् चौल तुसें चाढ़ने न ते ओह् थोह्ड़े जेह् सवेल्ला जेह्ड़ियां सीटियां मरोआई लैएओ। शेर निं लग्गै।